गुड मॉर्निंग, जय जोहार संगवारी हो। आज भी जो है कसडोल हमर क्षेत्र में बारिश होवत हे, खूब बारिश होइस हे सुबह सुबह। तो अभी जो है बहुत ज़्यादा ठंड लगत हे। तो अभी कुछ काम है तो हमन कसडोल जावत हन। तो अनिल भैया हमन ला लेगे आवत हे। तो आप मन देख सकत हो, ओ दे मोर घर जगह आगे लेगे बर। तो हमन चलथन कसडोल। तो अनिल भैया आगे लेगे। सबला गुड मॉर्निंग, जय जोहार। कैसे लागत हे? तब पानी के माहौल है पूरा। तो अनिल भैया आगे ला मोड़ के आही, आप देख सकत हो। तो अभी चारों तरफ जो है बारिश ही बारिश होवत हे, खूब पानी गिरे हवय, तो ठंड भी बढ़ गए है। तो कुछ काम है तो हमन जावत हन कसडोल। I live inside my own world of make-believe. Kids screaming in their cradles, profanities. Some days I feel skinnier than all the other days. तो हमन पहुंच गए हन कसडोल और जेन दू झी भैया मन ला ओकर घर से हमन हॉस्पिटल छोड़े हन, ओमन हॉस्पिटल के कर्मचारी है। तो ओकर बाद जो है मोर बाल बड़े बड़े हो गए हैं, देखत हो आप मन। तो एला जो है हमन जाथन कटिंग करवाए बर। कटिंग कराना बहुत जरूरी है, काबर बहुत बड़े बड़े बाल हो चुके हैं। तो साथ में हमर अनिल भैया है, अब ओकर देखा ये कलर लग गए है अचानक आधा रात को ओकर बाल में जो है कलर लग गए भैया। कतका खूबसूरत माहौल है हमर कसडोल के। चला कटिंग सेंटर में मिलबो तो फिर। जो है 9, 9:30 बजत हे, ओकर बावजूद भी अभी अच्छा से पूरा कसडोल के मार्केट खुले नहीं है, तो आगे पूरा धुंधला धुंधला जम गए है। का पता हमर सैलून खुले भी होही कि नहीं होही, अभी छोटे छोटे बच्चा मन भी स्कूल जावत हे। और ये हर हमर कसडोल के बाजार, तो हमर कसडोल में बालाजी छोटे से टॉकीज भी है। तो ये हरे बालाजी टॉकीज, जेन ला मूवी देखना होही ते मन आ सकत हो। अनिल भैया अउ मैं पहुंच गए हन सैलून, दबंग सैलून एकर नाम है। जब दबंग पिक्चर आए रहिस हे मार्केट में, तब एकर नाम, वही समय जो है, जो सैलून के भी ओपनिंग होय रहिस हे, तो एकर नाम दबंग 2 मूवी के नाम में रखे गए है। तो हमन चलथन अउ बाल कटाथन, काफ़ी बड़े बड़े हो गए, आप मन देख सकत हो। तो चलो कटवाते हैं हमन अपन बाल ला। संगवारी हो, बाल तो मोर कटा गे हे, त अनिल भैया कहिस हे हाईलाइट लगवा ले करके, तो मैं पहली बार हाईलाइट लगवाया हूँ, पता नहीं कैसे दिखही ए हा। त पता नहीं घर में भी गाली वाली दे सकत हे मोर यहाँ मम्मी पापा मन। हाईलाइट जो है, ये जो भैया टाइप से दिखही, वैसे दिखही मोरो हा। तो बाल कटाए के बाद जो है हमन गे रहेन बिरयानी खाए बर, तो वहाँ के ब्लॉग बनात नहीं बनिस, काबर बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे। त बगल में अभी हवय गणेश, और पीछे में देख सकत हो खाना। अनिल भैया हे, और भूपेन चेलक भी हे। जी, कैसे लगा था हमारा ब्लॉग वीडियो, तुमन ला बताओ तो। त हमर ब्लॉग वीडियो आप मन ला अच्छा लागत कि नहीं लागत हे, हमर जो है कमेंट बॉक्स में बताओ। दुकान, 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 दुकान। नहीं, नहीं, अभी जो है बहुत ज्यादा बारिश होवत हे, त आप मन ला जो है दिखावत हन बाहर के लोकेशन। I live inside my